तो संगवारी हो, एती आवा। आज मैं संगवारी हो एक ऐसे गिव अवे रखत हंव, जेला आप मन सुनिहा त आप मन अकबका जाहा। अउ ये गिव अवे ला संगवारी हो, धरती का हे, पूरा भूगोल पताल सब ला मिला लहा ना, त कोई ऐसे नहीं करे होही, कहीं भी सर्च कर ला संगवारी। अगर ये वीडियो मा कम से कम 10,000 व्यू आथे, त मैं अपन डौकी के गिव अवे करिहा। मैं अपन डौकी के गिव अवे करिहा। जय संगवारी राम राम, जय जोहार संगवारी। आज के ब्लॉग में आप मन के स्वागत है। एकदम संगवारी खतरनाक, काय बे कि हमन संगवारी हो आज उठे हन बहुत ही लेट। पता नहीं काबर उठे हन संगवारी, नींद अच्छा परत रहिस, ओकरे सुते रहे। फिलहाल बहुत हमन लेट उठे हन और हमन के आज कई ठा काम है संगवारी हो। तो बारी बारी काम ला निपटाथन। पहली तो लकी भाई से आप मन ला मिलाथन। ए सारा हा देखा वीडियो पोस्ट करत हे। अरे का करत हस? रील देखत हंव। छत में? हाँ, नेट चला सारा, तो हम नेट नहीं चले संगवारी हो, नवा गाँव नेट नहीं चले। हाँ, नवा गाँव नेट नहीं चला, चलथे नवा गाँव में, लेकिन मोर कुरिया में नहीं चला संगवारी, बहुत ही मुश्किल से चलथे नेट हा। तो ये हमर मखना भी फर गे। तो संगवारी हो, हमन ला अभी जाना है नदी। नदी होथे, नदी सबके गाँव में नदी होथे, कुछु कुछु काकरो गाँव में छोटे काकरो एतिक नदी। त हमन ला लाना है संगवारी हो, जैसे कोई दार वा बनाथे त घर के पानी में बनाए नहीं दार हा, तो नदी के अउ तालाब के में बढ़िया बनथे। अब पता नहीं ऐसे का बर बनथे। तो संगवारी, तो हमन ला जाना है नदी। सब वैसे। देखा संगवारी, ये सारा बात ला इग्नोर करा तुमन, वैसने नहीं है थोड़ा। तो अभी जाबो हमन नदी, तो चला चलथन। ऐ कति? ए आंटी दा, खाबे रे? ए हरे डोंड़का। दे ना काए? खाबे रे? कीरा ल पूछा सारा। अन्नी दिखा। सारा चाबी तब लुलवा हो जाबे। अउ हमन के दे संगवारी कोहड़ा भी फर गे हे। तो चला चलथन संगवारी हो, काहे कि ब्लॉग ह लंबा हो जाथे अउ अच्छा भी नहीं लागे। गाना सुनत हस? वाह, वाह। सांप म डर वहाँ देखिया। डराई देख, डराई से देखे, ए डराथे, आती डराथे। ए दे, ए दे। डराई, उतकी से ना। ए दे ना। देख, काय हड़क ले गरीब दिख ली, तभो डराए, काय आगे जाके? जी हाँ, संगवारी। धक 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 करा दी। चल, चल, संगवारी, कति डब्बा दे, नदी जाबा। तो हमला डब्बा दी संगवारी, एक दार वाला दे दे। मोला हाँसी होला। तय दे डब्बा संगवारी, चला चलथन नदी, मिलथन अब। संगवारी हो, अभी ले हमन के हाँसी कम नहीं होथे। देखा नहीं कर मुँह ला। कहीं डरा रही हो? ता? कैसे लागिस? पेट भर डराए का आगे का कैसे गिरी? पेट भर संगवारी, पेट भर डराए, पेट भा। लो। ए गाड़ी ला ना संगवारी हो, 12 साल होत हे। फिलहाल 12 साल में बहुत बार दुख दे हे, लेकिन आज के दुख कुछ अउ हो गए हे, अलग परिस्थिति से हम चल दे। ए देखा, ए गियर हा अब नहीं लगत हे। अब हमन आ गए हन, पानी ले आत रहेन संगवारी, बीच में रुके हन, अउ ना ए गियर हा नहीं लगत हे दे, ए दे। है यार, ये लोग कैसे करी यार? ठक ठक करत हे। एक, दो, फिरी। तीन। रा भैया फोन करिहा, देखिया संगवारी, भैया के रिएक्शन का रथे। तोर गाड़ी खतम हो गए कहिया, देखिया। देखत रहे ना। ए दे लग गे फोन। लग गे। हेलो। तोर गाड़ी बिगड़ गे भैया। कैसे? गियर नहीं लगत हे यार। हाँ। अभी मेरा आगे हम हैं कमलेश मन के खेत करा। कैसे करी एला? देखना चालू वालू कर। ना, चलत, गाड़ी चलत हे। हाँ। गियर नहीं लगत, पीछे गियर नहीं लगत हे। मतलब वो स्लिप खा गे हो। अच्छा, चल ठीक है तो। आज जात बन जात हे ना। अगर आतो जात नहीं बनत, रुक गे हे बीच में दे। गियरे नहीं लगत हे। गियरे नहीं लगी तो आगे पीछे कहाँ कोई जानता हूँ, देखा था। अतका धुरई से गा, ताले गियर नहीं लगिस, त मैं सब गियर ला कम करे, तेकर बाद उन लगबे नहीं करत हे। नीलेश का फोन कर, नीलेश बुता कर दे, ओही में छोड़ दे। ले चल त। और हेल्प बुला ले बाबू। ले त हव। संगवारी हो, काम तो करे लगही, एला चलाना तो पड़ही, काहे कि थोड़ा दूर जाना तो पड़ही, एला चलाना तो पड़ही। देखिए, आप चला के रुकिया। गियर फेल हे गा। चालू हो गया तो फिर। तो एक्चुअली क्या है ना गाइस, अभी यहाँ पे देखो धान लगाया जा रहा है। ये छत्तीसगढ़ है मेरी जान, क्योंकि यहाँ धान का ज़्यादा वो होता है। और हम ये बताना चाहते हैं, यहाँ से हमें 1 किलोमीटर दूर नदी है, 1 किलोमीटर। गाड़ी देखा संगवारी जाए नहीं, काहे कि बीच में मतलब खेत लग गे और एमाल चल देथे तरुण दे। तो 1 किलोमीटर दूर जाबो और नदी ले बताबो। फिलहाल अम्मा लेकिन डरा गे रहिस संगवारी, ओकर पोटा कब कब करत रहिस होही। नहीं रे। ओ देख ली तेकर बाद कइसे उदकी देखे, देखे संगवारी, फिर ओला घाव देखथे ना कइसे उदकथे। लेवा तो थक जात हन ना। देखा संगवारी, ये हमर गांव के नदी है और ये जो ओवर ब्रिज बनत हे संगवारी हो, ये बने के शुरू हो रहिस हे, लेकिन आप मन ला पता, मोर ना तबीयत खराब था, तो आप मन ला पता है संगवारी, कुछ चीज अगर गांव में कुछ होत रथे तो कोई ना कोई रोक टोक करथे, तो वही कारण ये पुल ह बंद है और कुछ नहीं। तो हमन आ गए नदी संगवारी हो, ए दे, और हमन ला भरना है पानी। और ये पानी देखा संगवारी, गोड़ धस गे। ए, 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 नहीं, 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 शेरा। ए दे, और ये जो पानी संगवारी, ओतका क्लियर नहीं है, लेकिन चल जाही काम एमा। एक सेकंड ना, एकदम फटिंग पानी संगवारी हो, बहुत ज्यादा फटिंग है। तो ये पानी ल भर लेथन संगवारी हो, ओकर बाद आप मन से बात करथन। का है कि पानी भी भरना जरूरी है। देखा संगवारी, साफ पानी है एकदम ना, कोई भले धुमेला दिखथे संगवारी हो, का है कि ए पानी ओ पानी म अंतर है और गिरे वाला पानी है, कहीं कहीं से बहत बहत आत है, ये बहुत दूर से बहत आत है, तुम्हारा पता है संगवारी, बहता पानी कभी खराब नहीं होय। तो चला चलथन संगवारी अब ऊपर, का है कि पानी हमन भर डारेन एक डब्बा। और संगवारी, मैं आप मन ला एक बात कहना चाहत हूँ। चला, आज मैं आप मन ला एक सीख के बात कहना चाहत, ठीक है, रुका, ओ मेर जाके बता। तो संगवारी, मैं यहाँ आगे, मतलब वहाँ से पानी भर के यहाँ आके बैठ गया, ठीक है। तो मैं आप मन ला एक बात कहना चाहत हूँ संगवारी, यहाँ कोई नहीं, देख लो, मैं अकेला हूँ। लक्की आए है, लेकिन लक्की होती है। तो संगवारी हो, जैसे आप मन मेहनत करथा, कुछ भी करथा, तो पहले में कम व्यू रथे, ओकर बाद धीरे धीरे होथे। जैसे कुछ भी काम करथे, जैसे तो बूंद बूंद से ही घड़ा भरथे, ठीक वैसे ही मतलब अगर आप मन कुछ करत हा, तो कतका झन रोकने टोकने वाला रथे, ठीक है। तो मैं ओमन से एक बात कहना चाहत हूँ, आप मन ला एक बात समझाना चाहत हूँ कि कतका झन बोलथे कि कुछ पाए के लिए कुछ खोना पड़थे या कुछ खोए के लिए कुछ पाना पड़थे, ऐसे वाला है। तो सीन ये है, एक संगवारी कतका जो उदाहरण देथे, जैसे बनना है तो बाज के तरह बना। तो मैं आप मन ला एक बात बताना चाहत हूँ, कभी आप मन सोचे है कि बाज ह काकर जैसे बनना चाहत है? बाज ह संगवारी इंसान जैसे बनना चाहत है। काबर पता है? देखा, जब बरसात होथे तो आप मन करा रहे बर छत रथे, लेकिन बाज करा रहे बर छत नहीं रहे। और तेज धूप रथे, तो आप मन करा छाँव रथे, लेकिन बाज करा छाँव नहीं रहे, ठंडी रथे। तो आप मन करा संगवारी हो हीटर रथे और भी बहुत चीज रथे, कंबल भी रथे, लेकिन बाज करा ये सब चीज नहीं रहे। तो ये सब चीज बोले के बात है संगवारी हो, तो आप मन आने के देख के कभी मत करा, जो भी करत हा अपन हिसाब से करा। जैसे मैं अब ब्लॉग बनात हा, अगर आप मन ला अच्छा लगथे तो आप मन देखा, कोई ऐसे वाला है देखा, लेकिन मोला ये चीज करे में अच्छा लगथे संगवारी, बहुत अच्छा लगथे कि मैं कुछ भी करत हा मैं आप मन ला बताऊँ। तो आप मन भी अगर कुछ करत हा संगवारी हो तो करा ओला, दिल से करा, सच्चे मन से करा संगवारी। एक ना एक दिन आप मन भी कुछ करिहा। जैसे आप मन पढ़त हा, मैं नहीं कहत हा कि वीडियो बनाओ, आप मन पढ़त हा तो संगवारी अतना पढ़ा, अतना पढ़ा कि अउ दोबारा आप मन ला कुछ दिखाए मत, मतलब पढ़ाई में अतका डूब जावा कि कुछ भी मत दिखे। और हाँ संगवारी, कतका झन, मैं ये बताना चाहत हा, कतका झन संगवारी खाली पढ़ाई करथे, लेकिन काबर पढ़ाई करथे पता है? खाली दिखाए बर, जैसे घर से जाना पढ़ना, फिर घर आना, फिर ऐसे। तो मैं ओमन से एक बात कहना चाहत हा संगवारी, आप मन ला जब पता रथे मन मा कि हमन ला नौकरी नहीं मिला या कुछ नहीं मिला है, तो आप मन मत पढ़े करा, वो चीज ला छोड़ दो संगवारी। अगर आप मन ला मन नहीं लागत हे तो जे चीज में मन लागत हे वो चीज ला करा। कतका झन नहीं बोलथे संगवारी, जैसे मैं ही 12वीं तक पढ़े संगवारी, मोला बचपन ले पता रहिस कि मैं कुछ नहीं कर पाऊँ पढ़ाई में मोर, और पढ़ाई में कर भी डारिहा तो बहुत छोटे से, तो मैं वीडियो बनाना चाहत हूँ पहले से, मैं मतलब ये सब चीज में एक्टिव रहे। तो अभी हमन आए रहेन पानी ले संगवारी हो, और थोड़ा सा टहल लेथन संगवारी हो।